बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इज़ा वक़अतिल वाक़िया लैसा लिवक़अतिहा काज़िबा ख़ाफ़िदतुर राफ़िआ। इज़ा रुज्जतिल अर्दु रज्जा व बुस्सतिल जिबालु बस्सा फ़कानत हबाअम मुंबस्सा व कुंतुम अज़वाजन सलासा फ़अस्हाबुल मैमनति मा अस्हाबुल मैमना व अस्हाबुल मशअमति मा अस्हाबुल मशअमा वस्साबिकून अस्साबिकून उलाइकल मुक़र्रबून फ़ी जन्नातिन नईम। सुल्लतुम मिनल अव्वलीन व क़लीलुम मिनल आख़िरीन अला सुरुरिम मौदूना मुत्तक़ीन अलैहा मुतक़ाबिलीन यतूफ़ु अलैहिम विल्दानुम मुख़ल्लदून बिअक्वाबिन व अबारीक व कअसिम मिन मईनिन ला युसद्दऊना अन्हा व ला युनज़िफ़ून व फ़ाकिहतिन मिम्मा यतख़य्यरून व लहमि तैरिन मिम्मा यश्तहून व हूरुन ईन कअम्सालिल लुअलुइल मकनून जज़ाअम बिमा कानू यअमलून। ला यस्मऊन फ़ीहा लगवन वला तअसीमा इल्ला क़ीलन सलामन सलामा। व अस्हाबुल यमीन मा अस्हाबुल यमीन फ़ी सिदरिम मख़दूदिन व तलहिम ममदूदिन व ज़िल्लिम ममदूदिन व माइन मस्कूब व फ़ाकिहतिन कसीरतिन ला मक़तूअतिन व ला ममनूअ व फ़ुरुशिन मरफ़ूअ। इन्ना अंशअनाहुन्ना इंशाअ फ़जअलनाहुन्ना अबकारा उरुबन अतराबा। लिअस्हाबिल यमीनी सुल्लतुम मिनल अव्वलीन व सुल्लतुम मिनल आख़िरीन व अस्हाबुश शिमालि मा अस्हाबुश शिमाल फ़ी समूमिन व हमीम व ज़िल्लिम मिन यहमूम ला बारिदिन वला करीम इन्नहुम कानू क़ब्ल ज़ालिका मुतरफ़ीन व कानू युसिर्रूना अलल हिन्सिल अज़ीम व कानू यक़ूलूना इज़ा मितना व कुन्ना तुराबन व इज़ामन अइन्ना लमबऊसून अवाबाउनल अव्वलून कुल इन्नल अव्वलीन वल आख़िरीन लमजमूऊन इला मीक़ाति यौमिन मअलूम सुम्मा इन्नकुम अय्युहद्दाल्लूनल मुकज़्ज़िबून लाकिलून मिन शजरिन मिन ज़क़ूम फ़मालिऊन मिनहल बुतून फ़शारिबून अलैहि मिनल हमीम फ़शारिबून शुरबल हीम हाज़ा नुज़ुलुहुम यौमद्दीन नहनु ख़लक़नाकुम फ़लौला तुसद्दिक़ून अफ़रअय्तुम मा तुमनून अअंतुम तख़्लुक़ूनहु अम नहनुल ख़ालिक़ून नहनु क़द्दरना बैनकुमुल मौत व मा नहनु बिमसबूक़ीन
على أن نبدل أمثالكم وننشئكم فيما لا تعلمون ولقد علمتم النشأة الأولى فلولا تذكرون أفرأيتم ما تحرثون أأنتم تزرعونه أم نحن الزارعون لو نشاء لجعلناه حطاما فظلتم تفكهون إنا لمغرمون بل نحن محرومون أفرأيتم الماء الذي تشربون أأنتم أنزلتموه من المزن أم نحن المنزلون لو نشاء جعلناه أجاجا فلولا تشكرون أفرأيتم النار التي تورون أفرأيتم النار التي تورون أأنتم أنشأتم شجرتها أم نحن المنشئون نحن جعلناها تذكرة ومتاعا للمقوين فسبح باسم ربك العظيم فلا أقسم بمواقع النجوم وإنه لقسم لو تعلمون عظيم إنه لقرآن كريم في كتاب مكنون لا يمسه إلا المطهرون تنزيل من رب العالمين أفبهذا الحديث أنتم مدهنون وتجعلون رزقكم أنكم تكذبون فلولا إذا بلغت الحلقوم وأنتم حينئذ تنظرون ونحن أقرب إليه منكم ولكن لا تبصرون فلولا إن كنتم غير مدينين ترجونها إن كنتم صادقين فأما إن كان من المقربين فروح وريحان وجنة نعيم وأما إن كان من أصحاب اليمين فسلام لك من أصحاب اليمين وأما إن كان من المكذبين الضالين فنزل من حميم وتصلية جحيم إن هذا لهو حق اليقين فسبح باسم ربك العظيم.